नारे तकबीर अल्लाहु अकबर, नारे तकबीर अल्लाहु अकबर, नारे रिसालत या रसूलुल्लाह, नारे रिसालत या रसूलुल्लाह, नारे हैदरी या अली, नारे हैदरी या अली, मक्का जाने वाला जिंदाबाद, मक्का जाने वाला जिंदाबाद, हज को जाने वाला जिंदाबाद, नारे तकबीर अल्लाहु अकबर, नारे तकबीर अल्लाहु अकबर, नारे रिसालत या रसूलुल्लाह, नारे रिसालत या रसूलुल्लाह, मदीना जाने वाला जिंदाबाद, हज को जाने वाला जिंदाबाद, नारे तकबीर अल्लाहु अकबर, नारे तकबीर अल्लाहु अकबर, नारे तकबीर अल्लाहु अकबर, नारे रिसालत या रसूलुल्लाह, नारे रिसालत या रसूलुल्लाह, नारे हैदरी या अली, नारे हैदरी या अली, नारे तकबीर अल्लाहु अकबर, नारे तकबीर अल्लाहु अकबर, नारे रिसालत या रसूलुल्लाह, नारे रिसालत या रसूलुल्लाह, नारे हैदरी या अली, हज करने वाला जिंदाबाद, हज करने वाला जिंदाबाद, नारे तकबीर अल्लाहु अकबर, नारे तकबीर अल्लाहु अकबर, नारे रिसालत या रसूलुल्लाह, नारे रिसालत या रसूलुल्लाह, नारे हैदरी या अली, नारे हैदरी या अली, नारे तकबीर अल्लाहु अकबर, नारे तकबीर अल्लाहु अकबर, नारे रिसालत या रसूलुल्लाह, नारे रिसालत या रसूलुल्लाह, नारे हैदरी या अली, हज जाने वाला जिंदाबाद, हज को जाने वाला जिंदाबाद, नारे तकबीर अल्लाहु अकबर, नारे तकबीर अल्लाहु अकबर, नारे रिसालत या रसूलुल्लाह, गोबर আসলে গোবর মাটি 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 বলো আর কি বলবো চলো তাহলে হাঁটতে হাঁটতে আর কি ভিডিও করবো দে বল नारे तकबीर अल्लाहु अकबर, नारे तकबीर अल्लाहु अकबर, नारे तकबीर अल्लाहु अकबर, পিছনে কাছে না পড়ে যাবো जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, দোকানে अल्लाहु अकबर, नारे तकबीर अल्लाहु अकबर। আসসালামু আলাইকুম। আসসালামু আলাইকুম একটু দাঁড়াও একটু দাঁড়াও नारे तकबीर अल्लाहु अकबर, नारे तकबीर अल्लाहु अकबर, नारे तकबीर अल्लाहु अकबर, मदीना जाने वाला जिंदाबाद, मदीना जाने वाला जिंदाबाद, नारे तकबीर अल्लाहु अकबर, नारे तकबीर अल्लाहु अकबर, मदीना जाने वाला जिंदाबाद, সবাই छूने वाला, नारे तकबीर नारे तकबीर या रसूलुल्लाह, नारे सलाम या रसूलुल्लाह, नारे तकबीर अल्लाहु अकबर, नारे तकबीर अल्लाहु अकबर, नारे तकबीर अल्लाहु अकबर, नारे रिसालत या रसूलुल्लाह, नारे रिसालत या रसूलुल्लाह, नारे हैदरी या अली, नारे तकबीर अल्लाहु अकबर, मदीना सफर करने वाला जिंदाबाद। এখানে কটা স্টিল ছবি দিবি, ক্যামেরাটা বন্ধ করে দে, ছবি না ক্যামেরার মধ্যে। মজিদুল হক মাথাভাঙা থেকে এসেছেন, কোচবিহার ডিস্ট্রিক্ট থেকে। ইনি পায়ে হেঁটে হজের উদ্দেশ্যে বেরিয়েছেন। তো এইভাবে উনি 12 দিনের মাথায় আজ গাজলে এসে পৌঁছেছে। তো গাজলে আসার পরে উনি মসজিদ খুঁজে এই জোহরের টাইমে আমাদের মসজিদে এসেছিলেন এবং তাকে পেয়ে আমরা খুব খুশি যখন জানতে পারলাম যে পায়ে হেঁটে উনি মক্কা যাচ্ছেন। তো এটা আমাদের খুব আনন্দের বিষয় এবং গর্বের বিষয়। যুব সমাজটাকে এটা দেখে অনেক কিছু আমরা শিখলাম এবং খুব আনন্দিত হলাম। তার জন্য আমরা আজকে উনি স্টে করবেন বলে আমরা আজকে খুব একটা সবাই মিলে একটা খুব আনন্দ উৎসাহের সহিত আমরা এখানে মসজিদে ইফতারের ব্যবস্থা এবং রাত্রে ওনার থাকা খাওয়ার ব্যবস্থা এবং ভোরে সেহরির ব্যবস্থা আমরা করেছি এবং উনি আজকে রাত্রে স্টে করে কালকে সকালে উনি 7টার দিকে সকালে সম্ভবত রওনা দিবেন এখান থেকে আবার তার নেক্সট ডেস্টিনেশনের উদ্দেশ্যে। তো আমরা চেষ্টা করব ওনাকে সম্পূর্ণভাবে এগিয়ে দেওয়ার, সহযোগিতা করার এবং ওনার পাশে থাকার। ওনার জন্য সবাই আমরা হাত তুলে দোয়া করব আজকে উনি যেন ভালোভাবে
ওখানে হজ করে আবার ফিরে আসতে পারেন সুস্থভাবে, এই কামনা আমরা করব জামে মসজিদের কমিটির পক্ষ থেকে।